आणि सवार अन्नदान। अन्नदान करू लागला का महाराज। तेरावे दन अन्नदान। हो। ईच पिंडदान कर जो कोणी, तेरवीरो अन्नदान कर जो कोणी, ईच मोक्षेन जावचो न अन्न खायन मळच करतानी। वा रे वा। गरुड पुराणेम केमरे की अन्नदान करणो महत्वेरो छ। हो। आणि आतेर जे गोर गरीब जे अन्न जे दुसरीर मुखेम जाय, वो अन्न ऊपर खायन मळच करतानी कच। हा। तरी आपण काई छेनी, आपण काई पोथी पुराण वाच मेल जो कोण भिया सरीक बेठे रे, तर आपण काई समजच? हा, महाराज। मासाक तुके जू आपणेन सांभळे सुमळा बोलेर काम छ। हा, पण काय? हा? म तो केत नो, आईचं पीठ अन बाईचं मीठ। हा। आपलं संसार। करतानी, हा। कुई बी आपणेन नाम स्मरण करतानी आणि मातोश्री रे आपणेन आत्मान सुख शांती म्हणू करतानी ओर नामेर, भगवानेर नामेर चिंतन करा आणि नाम घोष करतानी ओर आत्मान शांती देवा, शांती। ज्वालामुखी जगदंबा देवी, संत सद्गुरु सेवालाल महाराज, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, सती सामका मातोश्री, जेतालाल महाराज, बजरंग बली हनुमान, रामचंद्र भगवान की, सब साधु संतन। तोन बेलाऊं सगुणी माऊली। आणू लागू जगिरी माऊ। आके मारा विळा में ते लगाय उरई। याडी कात केरो दिवेलो, ए पुर केरी वादे, जगमग जोत जय। आणू लागू जगिरी माऊ। जलम देताने दुनिया वेताई उरई। या वेळेला जुवेळ जो, ए गुरेला जुबेल जो। आली मेले राली रे। नाम तमारू। आओ, चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ति। आदिमाया। वा। तोन पहिलो नमन करे शाई। नमन करे। हमार बुद्धि चालेनी। हा। आणि गोरूर कुल स्वामिनी छ करतानी। करन महाराज। पहिलो नमन तोन याडी। तोन नमन करे छे याडी। तोन पहिलो नमन करे शाई हमनेन। हा, मुंडागेर वाट सुजेनी। वाट सुजेनी। हमार बुद्धि चालेनी। हा। करतानी मातेश्री। काई करे? तू सेवालालेन जन्मेल लातानी। जगद्गुरु सेवादास माऊलीन। जन्मेल लाई। हा। आणि सारी दुनियार माई। देश दकाळी महाराज। देश दकाळी। हा। भजन कीर्तन ई काई छ जो कोणी हमने कळाई। काई छ जको सिकांत करगो महाराज। सिकांत करगो करतानी हम आजे लुगुण भजन करेचा, थाळी नंगारा रो आजा। अरे। आबे लुगुण वाजरो, आबे लुगुण। वाजे। अडो लागो पेवेरारी माऊ। याडी सुदे जरे। आदि शिवशक्ती ज्वालामुखी जगदंबा। हा, याडी। पेलो प्रथम याडी। तारो गण गाणू लागच हमेन। गण गाणू लागच। हा। हमेन उठे म्हणजे तार शिवाय हमार बुद्धी चालेनी। काई चालेनी महाराज। तार शिवाय हमेन काई कळेनी। काई कळेनी महाराज। करताणी आदि शिवशक्ती। तारो नाम लेणू लागच। तारो नाम लेणू लागच। जरूर छ महाराज। का तू गोरूर कुल स्वामिनी छी। कुल स्वामिनी। आणि मूळ भगवती छी। हा। करताणी जना जना भक्ते पर हाणी व्हावच। गलानी हेजाय। गलानी हेजाय जना। जना जना अवतार लेताणी तू। उमा भवानी। उमा भवानी हेताणी दुष्टेरो संहार करेची, संहार। करताणी जगदंबा दी शब्देन माई तो नमन करताणी। करन महाराज। आणि आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। आजो, आजो रे दयाळू रोडी, आजो सेवा। आणो लाग रे बाया तुने आणो लाग। भोपाळ नगरीती दयाळू तुने हाक पडी रे सेवा। चूड, चूड रे दयाळू तारू गड चूड। पवेरा कुळी पर संकट पडो आजो सेवा। हाव, पवार। असो महाराज। पवार कुळी पर संकट आवगो। संकट आवगो। अति जलद गतीती आवगो महाराज। जलद गतीती। हा। आणि आपण फुफी चालता बोलता। खरा ने दुखेर माई महाराज। आणि चालता बोलता उठी परभाती दूध पराई। असो। आणि मुंडो धोई। हा, हा। चालता बोलता। चलेगी महाराज। चलेगी करताणी। देव आज्ञा हेगी। देव आज्ञा हेगी करन सेवा भाया। महाराज। तोन कळकळीती तोन हाक मार्याचा। असो। का तो पवार आणि पवारे पर आपण काळेरो डोंगर कोसळगो करताणी। हो। सेवा भाया, आणि येर माई तू सामील हेणू करताणी। असो। तोन हाक मारेचा। हा। का पवार कुळी पर करताणी आणि नगरी पर तो संकट छ। छ महाराज। आज सेनच जाणो छ। जाणो छ। एकमेकेती सेन जाणो छ, केनी रेणो छेनी। नंबर लागू। साधू संत ऋषी मुनी जपी तपी जपी तपी चले गे। आपण काई विषय आपण काई छ, आपणेन बी जाणो छ। नंबर लागू लुगा। हा, एकमेके पर दुःख छ। हा। पण से सामील हेताणी दुखेर माई शाही हेणू। हा, हा। आणि दुःख निवारण करणू। वा रे वा। ईच मतवेरो करताणी सेवा भाया। हा, करण से सोजाणू महाराज। से सोजाणू। हा, आपण हमज बोलणू। जतरा सांभळ रेच, ओतरा पर तोरी कृपा कर आताणी बेटे जे पर। हा। आजो आज रे दयाळू रूढी आजो। दुखी औ सुखी हरी दयाळू खबर लेजो सेवा। मूळ बालक दयाळू तारी दावा कर सेवा। कवेरो छोडना दयाळू तुने आणू लाग सेवा। हो, सेवा भाया। जल्दी आजो। जल्दी आजो। महाराज। हा, हा। घणच टेम बिकट आयला। टेम बिकट छ। जल्दी आजो। संकट छ। पण महाराज आन चलेगो जको मालम छेनी। चलेगो। हा, आन चलेगो जको मालम छेनी। चलेगो, आताणी रामराव बापू रूपेम आताणी चलेगो। चलेगो महाराज। करताणी सेवा भाया। पण जना सुते झेरे ते। तू केगोची। हा। 14 पिढीन आयु। अब सोगेन वो जना सोगे। हा। हा। आणि ए भजने खुश हेताणी। हा। आपण रमेश भाऊजीन का कतो वारी करीच करन, वारी कररो छौ आपण पालखी लार। काई तोरी तळमळ वाटी वन। सेवाभायान खरोच हाक माररोच न सेवाभाया आवच काई को। सेवाभाया आवच काई को, देना को। हा, आणि आवच। हा। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, तेव्हाच एक्का इठल भेटे. हा, वन तळमळेती जर हाक मारे, वर काई भेटे। वर भेटेनी। ऊपर ऊपर जर काई के, हा, तो काई ऊपर ऊपर सरी न पेटेमा काई को सरी कच। हा, ऊपर कर हरी हरी न पेटेर माई पडी री सरी। पडी सरी, काई कोनी जमेवाळो। हा, करताणी लक्ष्मण भाऊजी सामेती। ना। लक्ष्मण, हा? हो, चव्हाणच नी। हा? चव्हाण? रमेशच नी। रमेश। रमेश धारू। हा। चव्हाण। रमेश धारू चव्हाण। राहणार खांडी हे तो आप राहणार भोपळा तांडा। दोई केदनी पाहिजे एक बार। हा? दोई केदनी। कोनी? हा। भाव छ, भक्ती छ वरकन, प्रेम छ। हा। करताणी, हा, ओन कळगो, सेवाभाया आजो। प्रेम सकळे 51 दिनो महाराज। प्रेम न रो 10 देवाळो। 10 देवाळ र। आपण के केन बेजार छेवाळ र। तम जना पिवशी झाडे टाइम जाणा के ना, आप चेकला में पड गया, आप काई झाडे। शेष होगी बिचारी। आणि अब कोई छे तो छे के लागो। देख्या परभाती। देख्या के लागो, कोई छे तो रमेश भाई केंदो आपण 51 तरी देता के लागो बा। आणि, हा, वो प्रेमेती उ दिन 51 रुपया सबरेन भेट, उ दिन एक हातेती सेवाभाया आदि शिव शक्ती। अनंत हाते देणो। अनेक हाते देताणी और इच्छा तृप्त करून। बोलो सेवालाल महाराज की। रुडी आजो, रुडी आजो, अरे घेने लाज, रुडी आजो, रुडी आजो, अरे घेने। साधु हाके मारे, संत हाके मारे, केरेन नाम ले रे, मैं जाऊं तारू। दाटू दाटू आजो घेन राहू। आओ, रुडी आजो, रुडी आजो, हरी घेने राज, रुडी आजो, रुडी आजो। ए साधु हाके मारे, संत हाके मारे, केरेन नाम ले रे, वे जाऊं तारू। दाटू दाटू आजो घेन राहू। आओ, तूची रे गणपतीच पावन। तारी कन प्रभु विद्या रोदन। थोडेसे गो आमेन तू दे दो रे। रुडी आजो, रुडी आजो। ए साधु हाके मारे, संत हाके मारे, केरेन नाम ले रे, वे जाऊं तारू। दाटू दाटू आजो घेन राहू। आओ। जय जय श्री जय गणराया, निरसोनिया सकळ माया। वा रे। नाही मज मूळच्या ठाया, कृपा करुनी। आओ बाबू, दसेक। हॅलो। हा? दसेक कृपा रे। देवा तू गणेशु, सकल मती प्रकाशु, हा, मने निवर्ती दासु, अवजारी जोजी। अरे, घणो लांब बोल दिन महाराज। गणराया। वजी एक 50 आहे काय बोल रोज काय? जे ठिकाणेती लायची, सोगेच महाराज। वच ठिकाणे लेजान छोड। हा। उ लेजान छोडच। छोडच, पण महाराज नंबर लाग जात ना। लाग जाव जना, पण आपण करणी वची करणू लागच। करणी, करणी कर्या महाराज। करणी करे विण इंसान। कना करेरच महाराज। जैसा फल दिये भगवान। हा। आपण जर करणी कर्या, वा रे वा। जना भगवान गणराया वो ठिकाणे ले जातानी छोडच। छोडच। छोडच, छोडेनी असो छेनी। वा रे वा। वो ठिकाणे छोडच, पण वोरो करणी वची करणू लागच। हो। न तर करणी न कर्या तो आपण वची वचा रेवणू लागच, वची वचा। करणी म्हणजे काय? भानामती महाराज। हा। भानामती काय? भानामती कोनी? करणी केरो छी, मग काही भानामती करेस का आपण? आणि अधोगती रेवणू लागच, अधोगती। हा, सो। करताणी ये भजने खुश येताणी। वा रे वा। आणि चांदूबाई अमरू पवार, कैलासवासी चांदूबाई अमरू पवार। आणि ओर आत्मा तिरांची शांती मिळणू करताणी, हा, ओर बेटा, हा, महाराज। लक्ष्मण लक्ष्मण अमरू चव्हाण। अमरू पवार। अमरू पवार। हा। ओर बेटा। महाराज भूल जारोसी। आणि वचट बेटा ओरो। हा। आणि ओर याडीर सुख शांती। सुख शांती मिळणू करताणी। मार याडी जगदंबा, महाकाली पूजा करती ती। का हम साटांत करके तो आधार हेतो। येतो महाराज। असो तळमळ हेती ओर। का कतो लार छ बा, काई तोरी देवीन आधार करताणी। आणि आधार तोड देताणी चलेगी करताणी, ओन तळमळ लागी करताणी। आपण लक्ष्मण भाऊजी सामेती 51 रुपया सप्रेम भेट, ओर मातोश्रीर आत्मान सुख शांती मळणू करताणी 51 रुपया सप्रेम भेट दिनोच। ऊ दिनो एक हातेती। ओन आनंद हातेती। सेवा भाया जगदंबा। ओन सुख शांती देणू। आणि एक हाते देताणी। ओन स्वर्गेमा आज जागा मळणू। वर वाडा बेसमिटेती ऊपर सलापेन ले जाणू। असो। आणि असो आशीर्वाद देणू। ऊपर बकळ सोगेच महाराज। बेसमिटे। करताणी। आणि ई दिनो करताणी सेवा भाया, ओन अनेक हाती देताणी। इच्छा बोल सेवालाल महाराज की। रुढी आजो, रुढी आजो, अरे गणराज, रुढी आजो। हाक मारे, संत हाक। दाडो दाडो आजो गणराव। 64 कलारो तूची रे दाता। तारी कन प्रभु विद्यारी कथा। वचन तोडसे को केजो रे, रुढी आजो, रुढी आजो। ए साधु हाक मारे, संत हाक मारे, करन नमले रे। दाडो दाडो आजो गणराव। आओ, 101 शास्त्र 18 पुराणेमा। नाम तारू गणर पेले पानेमा। केरेताणी नायक तू बणो रे, रुढी आजो, रुढी आजो। ए साधु हाक मारे, संत हाक। दाडो दाडो आजो गणराव। हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणराया। हा, विघ्न आयेनी महाराज। विघ्नेरो दाता छे तू। नाम लेते बराबर विघ्न आयेनी। आणि नाम, हा। तार नाम लेते बराबर। हमारा या डोकरी पे विघ्न को आवगो? विघ्न, जुना नामच कोनी लिदे ते नी। कोण येतो? नाम लिदे। हा। आणि धर्मणी भीमा नायकेर वाया हेतो जना चारी वरती आताणी विघ्न। हा, टोकन बेस। टोकन बेस गेते। हा। जना गणपती शेर लार रेगो भासे आपण देवलोक कतच। कतन काय? नारायण विचारो केवढी गेच? अरे, आणि मूर्ती भूमी कलागो धर्मणी भीमा नायकेर न धर्मणी कला वाया छ, वर सारू से चगरे 52 भेरू 64 जोगणे याडी जगदंबा। जना एवढी राक्षस आवगी। से दगर गेच कलागो, आणि तूच कोण भुलान रेगोची। आर भा कलागो मन केच कोणती काही पत। गणपती होते ती। अरे जल्दी धास। धाटो घाई घाई। नी तो हाव जाय। हा, नाहीतर कलागो गाठले कलागो। गणपतीन देखण्या साथ विघ्न 12 न 12 24 कोस थांबे कोनी, 12 न 12 24 कोस थांबेनी करताणी गणराया, तार नाम विघ्न हरक छी करताणी पेली पानेन तारो नाम छ, बुद्धीरो दाता छी। दाता छी महाराज। आणि बुद्धीर दाता छी करताणी तारकन सरस्वती वसच। वा रे। आणि सरस्वती वतच करताणी लक्ष्मी रच। हा, हा। करताणी गणराया तोन हाक मारेचा, विघ्नेर दाताची हाक मारेचा, रुढी आजो रुढी। सतगुरु झलन मारो हात, मन लेजो। ओ सतगुरु झलन मारो हात। ओ गुरुदेव झलन मारो हात, मन लेजो तारे। गुरुदेव झलन मारो हात। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः। गुरुदेव, तू वाट बताय सही आणि हमेन वाट सुचेनी। वा रे वा। देव भगवान देवळेम छ। करा महाराज। छ, पण इवन वतायवाळो चावच। साधू चावच। साधू चावच। हा, संत चावच। संत चावच। महान जपी तपी लागच। हा, जपी तपी लागच। जना वाट दकावच। अब भियान माहिती छ करन आपणेन भजन कीर्तन पोथी वाचेर शिकायो। हा, करा। ऊच न जर पोथी वाचेर शिकायो तो आपणेन भजन करेर काई कळतो? काई कोनी कळतो। पण ई करतानी गुरु चावच। करण महाराज, आपण ओन बोली तरी कोनी। आई काई छे रे? भिया, हम दीदी शब्देर बाय उरकालाचा। हानु कोनी महाराज। हा? डांगरीर पैलवान बेसनच रेवण लागत। रेवण लागत, हाव। वन डावे। हा, वन मी कळत बा। मास्तर बेसतानी रतन छिचावर विद्यार्थी वाचन तर काळ करन कच। हा। पण आप मास्तर बेसन रेवण लागत, आपण ड्रायव्हर म्हणता का आपण गाडी चाले सर्व आंग पास, आंग पास घेरे पार पडत। हा, गोडा पकड मस का। महाराज, आपण गोडा पकडून बा, आपण धासली होणार, मुंडा करणार। हा, मुंडा करू लागच। करतानी, हा, भगवान, हा, आणि ब्रह्म घडनाकच। वा रे वा। शिव सजीव करेच। खरंच महाराज। आणि महादेव महाराज। आणि वरकन भस्म करेच, महादेव कंस लकडी लास्ट। वा। हाऊ, मसन वटा कनच रच। हा, हा। करतानी, हा, हमार आत्मा तारे कन आईच। ई मसन वाटा बोलो बोला काई करिये भाई, बेटो बेटा। हा, वरच कंच खेळचे। खेळ उच्च। ब्रह्म घडेवाळा तो विष्णू सजीव करच आणि महादेव आणि वन जो कोण भस्म करेवाळा ऊच। करतानी भगवानेन प्रार्थना करा, भगवान, तारे कन हमारी एक आत्मा आईच। वा। आणि वो आत्मा सुख शांती दे करन तो हाक महाराजा हाक। एक आत्मा तारे कन आई रे शिव, शिव। तू ब्रह्मांडेरो देव रे, एक आत्मा ए आई रे शिव, शिव। तू ब्रह्मांडेरो देव नी। आओ, एक आत्मा तारे कन आई रे शिव, शिव। तू ब्रह्मांडेरो देव रे, एक आत्मा तारे कन आई रे शिव, शिव। तू ब्रह्मांडेरो देव। कुडी माईती निकळगी आत्मा। हा, देख, देख, हम आत चारू मा। कधी दिसायेनी रे मारू शिव, शिव। तू ब्रह्मांडेरो देव रे, एक आत्मा तारे कन आई रे शिव, शिव। तू ब्रह्मांडेरो। हो, एक आत्मा तारे कन आई रे शिव, तू ब्रह्मांडेरो देव। भगवान, ई आत्मा आई जेन 13 दन वेगेच तार कन आमेलीच। महाराज, मसन वाटा मरस ब्रह्मांडे कु केरे हो? हा, मु ब्रह्मांडेरो देव छु। एवढी डोकरीन मसन वाटा झल्ले कोनी? हा? पंचूबाई। हा, हीच आणि रमेश भाई। हा। पंचूबाई रमेश चव्हाण। हा। पंचूबाई रमेश चव्हाण। गोरसामती महाराज। हा, राम लक्ष्मणेरी जोडीच। असो। करतानी 51 रुपयारी आता आवरीच। हा, भेटी हारीच करतानी। हा, महाराज। पंचूबाई, हा, पंचूबाई रमेश चव्हाण, राहणार भोपाळा तांडा। गोरसामती महाराज। आणि ओ मातोश्री सामेती। कतरा महाराज। बाई लोकी सामेती आपणेन। हा। 30 कुण राहणो आदोनीत? 20 तरी कनी? हा, बडा तू माई अन काय तू डाव मारे देख रोज देख। ही काय माई गंपा गुट्टा मारस काय? हा, ओ बाई सामेती आपणेन 51 रुपया सप्रेम भेटायचं। हा। उदेने एक हाते ती। कोण माना महाराज? सेवा भाया। आनंद हाते ती। आणि आदि शिवशक्ती तमार पालकीर माई उंदून अनेक हाते देतानी उंदून विचार तुरकून बोलो सेवालाल महाराज की। चिल्लर देना। जेर दे, होट देना एकदा। चिल्लर देना एवढी। चिल्लर कसं? बजरंग सीताराम राठोड, राहणार भोपाळा। भीमराव रुपला राठोड। ए, भीमला काका नी? हा, रूप, आपण। हा, भीमला काका। भीमा। हा, भीमला रुपला राठोड। रुपला राठोड, राहणार, हा, गोविंद तांडा। गोविंद तांडा। आणि वर हिनेन दुकेर डोंगर कोसळो करताणी आत आताणी ऊ सजे हेगो आणि आताणी मिलन हेगो का भगवान काळेर माई आपण महाराज बकळ। दुकेर माई शाही हेणू करताणी आणि आपण भीमला काका आताणी पोता बांध भरण लिया। शाही हेगो आताणी आणि वर सांबे त्या पोता बांधला पण मुंडो बांधन बघत नो केरो। मुंडो बांधन बघत नो। आणि उंद सामी कतरा कतरा? बजरंग सीताराम राठोड 51 रुपया। बजरंग सीताराम राठोड या सत भक्ती सामती 51 रुपया सप्रेम भेट। और सातोसात भीमराव। हा, भीमराव रुपला राठोड। राठोड, राहणार गोविंद तांडा। हो सद्भक्ती समिती 51 रुपया सप्रेम भेट, दोई समिती 101 रुपया भेट आहे। धन्यवाद। आणि सेवाभाया आणि जगदंबा अनेक हाती देतानी उंदुर विचार करून बोलो सेवालाल महाराज की। एवढी चिल्लर महाराज। चिल्लर केर केर छ? फोटो दे। हा। कोण तरी जी केत रो, केरो तुम। तू वजारो, तू वजारा करो तुम। 50 देना। Sorry, sorry. Sitaram Bajrang राठोड, राहणार भोपळा तांडा। अरे आपणे सोबत छ वाटून दिंडी माऊ। इधर। अरे इच नी आता बेटो पालखी तकलीवाळा मालक छी तो। हा, बाबा। वन 50 रुपया देना, सोरा। केन? वो, सोरा। थोडंसं बोलत आहे। ये शेत येत आणि? चिल्लर देनी रे, वन द्यायचं। 50। मारकन छ काई? तारकन कोणी आम्हा कंचं? तूच बोललो। चिल्लर, चिल्लर केर सर तुम्ही? वन 50। येळ लगाड माहिती आहे ना? चांदबाई शंकर, बोले कोणी तो? हा, कतरा दिने? हा, कहू दे, के छ मेलो दाबा। चांदूबाई शंकर राठोड काय? राठोड, राहणार? आतेरज। ओ मातोश्री समिती 11 रुपया सप्रेम भेट। और सातोसात। शेष होगे रे, शेष होगे। शेष होगे। आपणे। काई बिया लोक काम करो, करो, मारो, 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 मारो करतानी से तळमळ, तळमळ करतानी जीवडाचे पाणीम घाल दिने भा। तार भजन कोई सांभळ रे। कोई सांभळेन तयार छेनी। तू दिंडी मार नको दाडी आता। काई इंदूर दिंडी मार छे मालूम छे बा, तू कतराक बोल मी जाऊन मालूम छे केले। से, ये हम सांभळे सुमळा गोरख महाराज केंद्रे। ये सारी नास मेलो कोण काय? हा, एवढी नास मेलो जेती। शेत सारी तळमळ लागी कलिवेग छा महाराजी। भजन कीर्तन ई काई छे मोबाईलेम देखले रेच। एकेती एक बढिया भजन केरे जे काई भजन बोले वाज केरे। हा। पण आपणे देवेर नाम स्मरण करे, नाम स्मरण। अरे। कुडी माईती निकळगी आत्मा, कत धुंडारे झाडी पाडीमा, अन देख देख आतच रोमा हम, हमनेन काई गटेनी भगवान आप कलागो। हम आत रे जावा। हम देखन आतच रोयवाळ छा, वा। ई आत्मान शांती देवाळो तू छी तू। आणि हम नुसता आतच रोयवाळ छा, मायार माई गुतारे छा। मारो, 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 खेत मारो, वाडी मार, घर मारो, दार मारो, खतरा मारो, कुकडी मार, छेळी मार, छे बाई, नाती पोत से मारत। से मार, मार। मारत से रे। से मारच केते बेशवाळ छा आपण। दुसरो काई छे। आखरीने मार मार कन परत डगर। मार देन डगर जावच भगवान हो। एकदार छोड देतानी चले जाणू लागच महाराज। एकलेन आणू लागच, एकलेन जाणू लागच। मुठ बंद करय आया प्राणी, हाथ पसार कर जाएगा, ऊपर वाला पूछेगा तो उत्तर क्या देगा? हा? बस काय देवाळ? काय उत्तर दिये? करतानी मारो मारो करेती। उत्तर काय महाराज, उत्तर घाटीन झले दारे। झले दारेच। मारो मारो करो मत भिया, भिया मत कर मारो मारो रे माया रो पसा। तू मत कर मारो मारो रे। आओ भिया मत कर मारो मारो रे माया रो। तू मत कर मारो मारो रे। बेटी, किनका बेटा, किनकी बोडी। वा रे वा। हा? केरस कोई छेनी महाराज। आणि बोडी आंग सासू उतरी। वा। दैवे रे आवगी कशी घडी। अरे, ऊ काई आवगी महाराज? देखरे छो काई आप कलियुगेर माई। ऊ काई आयु? बोडी कनाई सासुरांग उठेवाळ छेनी। महाराज, हम जायजवाळ कोनी। सासुरांग आप देखन तम नवीन बोडी करन लाव ना, आते ती लारे कुडीर भी देखो। वा। कोई सासुरांग उठरीच काई अभी? सासूच उठतानी मुठी हातेर माई लेवण लागत। कसेन उठिये महाराज ऊ? ऊ उठेच नी का, मग हुंडा देन मीच केरी छू। हा, ओते ती देन आरी छ न ओते ती हुंडा न एवढी कशी उठिये? कसेन उठे महाराज? काई बन सोरो? उठेनी जारी छ। महाराज, काई छेनी। नुसता आपण मारो मारो करतानी मररे छा। कोई छेनी केरो। जगेम कोनी, कोणी नाही रे कोणाचे। कोणी नाही कोणाचे। हा। आणि आपणेन एकलेन आणू लागत, एकलेन जाणू लागत। भिया मत कर मारो मारो रे। तू मत कर मारो मारो रे। ओ, कोडी कोडी ती संसार जोडिया। जोडी त जोडी, आता त जोडिया। शेवटी कर गिव गाडो रे मायारो। तू मत कर मारो मारो रे। हो, हो, हो। काई किदी डोकरी आबे लोगो? काई किदो? कोडी कोडी ती संसार जोडी। जोडना की महाराज। जोडी कोडी कोडी ती मार बाल बच्चा खाय करतानी। जोडी तो जोडी महाराज। हा, जोडी तो जोडी। पण दोई हाती ती फोडली। हात तो छोडी। हा। छोडी तो छोडी। छोडन महाराज चलेगी। चलेगी। हा। कोडी कोडी ती संसार जोडी, जोडी तो जोडी, आतच छोडी आणि छोडतानी चलेगी। कोनी ती लबाड बोललीस महाराज। हा? आपणेन काई तो सोबत ले जार छ, ई डोकरी कु मेलगी लार। ही कस काई मेलगी को? सोबत ले जार। हा, आपणे सोबत ले जार छ। मेलगीच। आपणे सोबत आवाळो छ। आपणे सोबत आवच। डोकरी ठाल चली पण आपणे सोबत आवाळो छ महाराज। आवाळो छ पण ऊ वेगळो छ। आवाळो वेगळो छ। हा, आवाळो वेगळो छ, पण आपण छोड दिने। हो। आणि आपण दुसर झल्ली दे। करता आयवाळो छ नाम। हो। नाम चिंतन, नाम स्मरण कर्या, ईच आपणे सोबतेन मा आवाळो छ, सोबते मा। एकलेने आणो, एकलेने जाणो। सोबतेरे माई काई ले जाणो। येते माई हुबे किदे बुजाणो रे। तू मत कर मारो मारो रे। आओ, किनकी माडी, किनकी हवेली। अरे किनकी गाडी ना किनकी गोडी। सोबते मा छेनी कवेडी रे मायारो। तू मत कर मारो मारो रे मायारो। हो, हो, हो। सांभळ रे चोक सोगे तसे। किनकी गाडी, किनकी हवेली। महाराज जागरेच नाही। किनकी गाडी न किनकी घोडी। हा, सुते। शेवटेर माई फुटी कवेडी। सुते सुते जा। कोडी सदा आईनी सुते सुते सोन ता सांभळो। हे लबाड बोलशी। काई बेसन सांभळो। लबाड बोल। सांभळो। महाराज, तू बरोबर खेलन केरो कोनी। की भजनेम खुश येतानी काई केऊ शेक सोगे लांबे लोकन। खेलरो कोनी तू, जेती सोगे वो। हा? हा, ई भजन के पिसा कोण दिरो? सामकाबाई? देऊबाई काय? हा, हा। सामकाबाई कंटीराम चव्हाण आणि ओ चिरंजीवी समिती आणि ओ कन्या समिती आपणेन 11 रुपया आणि वर साथोसाथ देऊबाई कंटीराम चव्हाण, ओई बाई मातोश्री समिती 5-5 रुपया सपरेंट छे काई, एक पण पेनार काढेम चाल रे, ते आप कोण चाल रे? हे बाई समिती 5-5 रुपया सपरेंट बेटा, वो दिन एखादी ती सेवा बाया, आधी शिवशक्ती आने खाती ताणी। इच्छा तुरकुन बोलो सेवालाल महाराज की। तू मत कर मारो मारो रे। ते केर मारो, मारो रे माया रूप। हो, एकलेन आणो, एकलेन जाणो, सोबतेर माई काई ले जाणो भगवान, मत मारो मारो करताणी, सोबतेर माई काई जायनी काई। आज मातेश्वरीन चलेगी, 13 दन वेगे। वाह। ओर मूर्ती दिकाई छेनी, दिकाई तयार छेनी। कती दकाई नी। कती दकाई नी। हा, गायब वेगी महाराज। 13 दन वेगे दिकाई कोनी मूर्ती, मूर्ती। ए मूर्ती छेनी अब कीरती रे। 13 दन वेगे दिकाई कोनी मूर्ती, मूर्ती। मूर्ती छेनी अब कीरती रे। 13 दन वेगे दिकाई कोनी मूर्ती, मूर्ती। मूर्ती छेनी अब कीरती रे। गामे गामे ती आई रे ओरी बेटी। आंगणे मा ताणी चारी वडी दीटी। आ कती दिसायनी याडी री रे मूर्ती, मूर्ती। आ मूर्ती छेनी अब कीरती रे। हो, हो। 13 दन वेगे दिसाई कोनी मूर्ती। दकाई नी महाराज। मूर्ती छेनी अब कीरती। एक बार महाराज। हा। सूरत से किरत बड़ी। हा। बिन पंख से उड़ उड़ जाए। मूरत बिचारी छुप जाए, पण किरत कभी ना। हा, कभी ना मिले। कभी ना छुपे महाराज। छुपे महाराज। हा। आणि भगवान 13 दन वेगे दिसाई कोनी मूर्ती, मूर्ती छेनी अब कीरती, मूर्ती दकाईनी ओर कीर्ती दकावाळ छ। गामे गामे ती आई ओरी बेटी, आताणी आंगणेम चारी वडी दीटी, ओरी याडी री मूर्ती दिसाईनी करताणी, 13 दन वेगे दिसाई कोनी मूर्ती, मूर्ती। ए मूर्ती छेनी अब कीरती रे। आओ, आत्मा रे माई सारको झुरती। मारी याडी रे ती रे आंगणे मा फरती। ओ बेटीन सुख शांती रे वाटती कीरती। ए कीरती छेनी अब मूरती। आओ, तळमळ वाट रे बेटीन। केना जाया याडी देख मायरेन। हा, देख्या काई याडी रे मूरती, मूरती। ए मूरती छेनी अब कीरती रे। हो, तळमळ वाटच मारी याडी, अतरा दन वेगे भेटी कोनती। मूर्ती चलेगी महाराज। हा, जाताणी भेटणू काई को, याडीन बोलणू काई को। हा, बा। असो तळमळ याडी, जते लगुण याडी बाप छ, जते लगुण बेटीर तळमळ छ, हा। जते लगुण याडी बाप चलेगे, बेटीरो ठिकाणो उठगो। आशा तुटगी महाराज। आशा तुटगी। हो। करताणी। हो। आणि अब रोन धोन काई छेनी, येन सेन जाणो छ, याडीर मूर्ती दिखायनी। एक दाड़ जायेर छ महाराज। सेन जायेर छ। आणि मनेर माई झुरेर छ आपणेन, जगेन दकाळेर छेनी। का आत्मा रेनी आत्मा, माया पापी छ। आहा। आणि ई माया सेनच छ। वा। करताणी सेर पेक्षा माया बेटीर ज्यादा रच, याडीर बेटी पर रच अन बेटीर याडी पर रच। अरे बाबा। करताणी, हा। आन 13 दन ती वाट देखरी छा याडीर, वाट देखरी छा याडीर, मूर्ती दिसायनी मूर्ती। करताणी आजोर सेवा भाया गोराए जुवाज तारी। रुडिया जोर सेवा भाया गोराए जुवाज। की।